लइका जब रोवय त कइसे मनावस दाई, तें एला बता ना। आ बेटा, बिस्कुट देबो, ते आ बेटा, पिपरमिंट देहूँ। मुर्रा लाड़ू ले ले बेटा। चल रे, ओदे मेर हवे, अइसे कि कहाँ भी। छाँय हा, मतलब मुड़ी म आगे कथे त के बजे जाथे? 12। 12। ये तरुआ म आगे ना। हाँ। 12। अच्छा। 12 बज गे। हाँ। राहेर दार के पिसान बना के अब्बड़ हंडिया भर रांधन घोंटो पेज ला। अच्छा। बहुत सजा भोगेन दादा, तेकर से वीडियो बनात हस। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे और बीच बीच में ये भी प्रयास करत रहिथन हमन हा पुराना जमाना के जो है सियान मन सन गोठ बात करके हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, परंपरा, रीति रिवाज के बारे में जाने के ओहू ला प्रयास करत रहिथन। समय समय में सियान दाई मन सन गोठ बात करथन, कभू कभू बाबा मन सन घलो गोठ बात करथन। तो ओ मन ह पुराना जमाना के जो है गोठ बात करथे, आप मन ला बिल्कुल दिखात रहिथन हमर चैनल के माध्यम से। और ये सिलसिला भी हमर लगातार जारी हे। तो आज हमर बीच में बैठे हे सियान दाई, अउ जानबो पुराना जमाना के जो है कैसे टाइप के परंपरा रीति रिवाज रहय और तीज तिहार ला कैसे टाइप के मनाए। 28 जुलाई के जो है हरेली तिहार होने वाला है और ओकरो बारे में जानबो कि कैसे पहली तिहार ला मनाए, हरेली तिहार ला का कुछ रहय, सब बताही दाई ह। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो। और मैं आप मन ला ये बात भी बोल देना चाहत हूँ, छत्तीसगढ़ के अलग-अलग इलाका में अलग-अलग प्रकार के जो है कहीं ना कहीं बोली भाखा रथे, संस्कृति, रीति रिवाज, परंपरा में घलो बदलाव देखे बर मिलथे। तो अभी हमन हबन राजनांदगांव जिला के छुईखदान ब्लॉक के ग्राम सीताडबरी में। अब ये तरफ के जो है कैसन टाइप के परंपरा, रीति रिवाज और छत्तीसगढ़ी के जो है भाषा हा, बोली हा, जो है कैसन हबे, ओला भी आप मन ला जाने बर मिलही। तो बिल्कुल बने रहो संगवारी हो। अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा हमन ह गोठ बात करथन दाई से। दाई, सबले पहली जय जोहार हे। जय जोहार। जय जोहार। जी दाई, नाम बताबे, तोर का नाम हे? माना बाई। माना बाई। हो। लोधी? लोधी जांगड़ा। हाँ, जांगड़ा लोधी ना? हाँ। हाँ, ठीक। दाई, तोर गांव सीताडबरी हे। हाँ। मइके गांव कोन गांव हे? कोर्राय। कोर्राय। हाँ। राजनांदगांव जिला में ही आय ना? हाँ। अच्छा, अभी ते ह मोला ये बताबे, सबले पहली तो तोर जब बिहाव होइस हे त ते कतेक बड़ रहे हा? तोर जानती में बिहाव होइस हे कि ते जनी नहीं जानत रहेस? नहीं जानत मैं मोर बिहाव ला। नहीं जानस? अच्छा, तब तोर दाई बाबू मन बताए त कतेक बड़ रहे तब होइस किथे? छोटे छोटे रहेन। छोटे छोटे? हाँ। अच्छा, तब बिहाव हो जैसे होइस हे त तुरंत होगे गवन कि बाद में होइस हे? नहीं, नहीं, नहीं। के साल बाद होइस किथे? वो 10 साल हो गे रिहिस हे। जभे लायक लइक होए हन, आए जाए के लइक, तभे बा गवन पठोनी करा के ले गे हे। अच्छा। तब पांच पठोनी हम घर बैठे हन। अच्छा। पांच पठोनी में। पांच बेले लेवइहा गे हे मोर सियान, मोर ससुर। अच्छा। त गाड़ी बइला, आगू गाड़ी बइला चले। अइसन मोटर गाड़ी कहाँ पाबे? मोटरे गाड़ी नहीं रही। तेना ट्रैक्टर फैक्टर कुछ नहीं। गाड़ी बइला म आन जान। संदूक पेटी नहीं हमर बर। धोबी मोटरा से ही बांधन, इतना जड़। अच्छा। लुगरा के जुन्हा में। हाँ। ओला ओही में बांध के हमर ओढ़ना कपड़ा आय। कथरी ओढ़ना हा। संदूक पेटी नहीं जाना? नहीं, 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 नहीं। संदूक पेटी नहीं। अब तो आनी बानी का बात हे। घर में अमात नहीं बेटा दात के। हैं? अउ हमर बर कुछ नहीं। त ओ समय का का टिकावन में टिके रहिस तोर दाई बाबू मन ह, सगा सोदर मन ह दाई? सगा सोदर मन ह का टिकही, 5 रुपया। 5 रुपया घलो गजब होय। अच्छा। 60 रुपया मोर ददा टिके रहिस, अतका जड़ लोटा। अच्छा। अउ अतका जड़ चंदाही। अउ 60 रुपया। 60 रुपया। 60 रुपया ओतके मोर दहेज हे। अच्छा, 60 रुपया दहेज। हाँ। अच्छा। त आगू लुगरा मंगाए। सास ससुर मन ला, बेटी वाले ह। त 8 आना म लुगरा। कोस्टउहा लुगरा। अच्छा। हाँ, कोस्टउहा लुगरा 8 आना में। त पाँच ठन लुगरा लेगतिस। त ओला ममा दाई के आध चाकर के कोर। आध चाकर के कोर मोर लुगरा धरा हे। एक दार लाबे किसन? बाद में लाही ना, ले ना। बाद में लाही, देखा। बाद में लाहूँ। तेन ला ममा दाई पहिरे। अच्छा। आ उही ला हमर बर दुल्ही डइकी बर कोसाही लेगे। त कोसाही ल घलो नइ पहिरन सकन। अच्छा। चड्डी भर। हाँ। चड्डी भर में हमर बिहाव होय। अरे बाप रे। बाबू के रुपया दे रहिस हे? एक पइसा नइ दे हमला तोर बाबू ह। तभो नइ दिस। हाँ। अच्छा। लाय ल गिस तभो नइ जानन, ना ओकर घर में आइन तभो नइ जानन, हम ओकर हाथ के पइसा च नइ जानन। अच्छा। अतका किट्टर रहिस मोर सियान ह। बबा ह? हाँ। हाँ। कहीं गिफ्ट उफ्ट दे रहिस दाई? हाँ, कुछ नहीं। कुछ नहीं, गिफ्ट गिफ्ट कुछ नहीं। कहीं घुमाए उमाए बर लेगे कि नहीं मेला मड़ई? हाँ, हाँ, जनम नइ रेंगे मोर संग में। अच्छा। हाँ, नइ रेंगे। त दूसर संग रेंगे दाई? हाँ, वो दूसर संग घलो नइ जाय गा, वो संगे में नइ जाय वो बेचारा ह। जी। अतका गरुवा मनखे बेटा। जी, जी। तोला के साल चलत होही दाई अभी? अब वइसे के सुरता नइ हे मोला के साल चलत तेकर। इही मन जानही। दाई, त ओ समय जइसे बिहाव होइस त कुछ बाजा वाजा लेगे रहिस कि नहीं बाबा? नहीं, कहाँ के बाजा? नहीं? पाँच झन गे रहिन हे। अरे, बइला गाड़ी में पाँच झन? पाँच झन बइला गाड़ी में। अच्छा। बताथे भाई, वो हम जानबे नइ करन त। सुरता च नइ रहिस हमर, का जानतेन ह। अच्छा। बइला गाड़ी में पाँच झन, अइसे हमर रहिस हे। त तें हा जइसे इहाँ शादी होके आ हस सीताडबरी में, त खेत खार कतेक दिन बाद, के महीना बाद आए चालू करे हस? मैं हा आए हूँ, घर धरे हूँ, घर धरे कथे। हाँ, घर धरे कथे। हाँ, घर धरे कथे नी। त घर धरे हूँ, आ वो सियान के पाछू में किसानी करे के शुरू करे हूँ। अच्छा। किसान घर आबे त किसानी करबे। करबे, हाँ। त किसानी करे के शुरू रहिस हे। त ओ समय में तुमन का का लगावत दाई खेत खार मन में? का ये होवय? दे बोआ हे, तेन ला बोवत रहेन। का हरे हा? उरीद। हाँ। अउ कोदो, राहेर, तिली डालन उही में। उही में चरोटिया उरीद डालन। अइसन उरीद नइ बोए। नार वाले, छछले वाले उरीद डालन, त वो उरीद ह घोलार करे। त वो अइहा सरीख सेमी नार सरीख काट काट के लानन। अच्छा। बोझा दू बोझा। अउ धान लगाव कि नहीं? बोआई चलत रहिस नहीं। हाँ, हाँ। उही ल बोअन। का चीज ला? धान ला। धान ला ना? हाँ। त अंकाल परे त कहाँ के ला हम उपतात कर डरतेन। पानी च नइ गिरे हमर बर। अच्छा। त धाने नइ होय। वो त अंकाल परे कहत हो, त ओ समय तो बिकट फिर खाए पिए बर मिलत नइ रहिस हो, त कइसे करके जीवन ला पहाव? कोदो होय, कोदो। अच्छा। कोदो, राहेर। हाँ। कोदो राहेर होय डट के। कम से कम हमर कोदो ह तीन चार गाड़ा हो जाय, चार गाड़ा हो जाय हमर कोदो ह। अउ ओतके कन राहेर होय। अच्छा। ओतके कन राहेर होय। त उही राहेर दार के पिसान बना के अब्बड़ हंडिया भर रांधन घोंटो के पेज ला। अच्छा। त एक परत रांधना ल डबकातेन, त एक परत पिसान ल डबकातेन, त एक परत हम ह अइहा ल डबकान, आलन ल। त डबक लेतिस त आलन चूर लेतिस त ओला उतारतेन। अच्छा। उतारत उतारत कई झन भुंजा घलोक गे हें। अरे बाप रे। हंडिया फूट जाय। हाँ, हाँ, हाँ। माटी के हंडिया रहय। माटी के हंडिया। हाँ। त अइसन गगरा गंजी त मिलेच नहीं। कामे रांधते। हाँ, दाई। स्टील नहीं, ना पीतल नहीं। अइसे रहय। बहुत सजा भोगेन दादा, तेकर से वीडियो बनात हस। तभे त आज के लइका मन ह जानही कि पहिली के सियान मन कइसे सजा भोग भोग के घलोक लइका लोग ला पाल पोस ले। आज के मन ह लबारी मारत हे किथे। हाँ। इही किथे मोर लबारी मारत हस किके। किसन ह? हाँ। इही किथे मोर किसन ह। लबारी मारत हस, नहीं कमायस, अइसे कथे। अउ जे मोर संग में गे हे, आए हे, तेन ह जानत हे। जानत हे, हाँ। का चीज ला मैं कमाए हंव, का चीज ला नहीं कमाए हंव, तेन ला। जी। ए उदयपुर के बांधा ल कमाए हंव। सिक्का, सिक्का, 10-10 के सिक्का, अतेक झोंक के लाने हों। 10 के सिक्का चले पहिली? हाँ, 10 के सिक्का चलत रहिस। 10 पैसा रहिस होही दाई? नहीं, नहीं। रुपया? रुपया चले 10। वो तो अभी अभी आइस का? नहीं। पहिली घलोक रहिस? हाँ, पहिली रहिस, हम एक हफ्ता झोंके रहेन। अच्छा। अतेक पैसा। पैसा च पैसा रहिस। पैसा च पैसा। हवाल बना के झन पहिरबे दाई का। अच्छा। वही हा ग। अच्छा, वो रुपया पहिन। हाँ, हाँ। त काबर अइसे कहेंव? अब आगू गजब तो गोठियाँव, अब तो मोर गोठ बात ह घलोक सिरा गे। नाती मन ला देख के डर्राथों। हाँ, एमन भड़क जाथे का? भड़क जाथे। एक झन अउ गे, बड़े एक बेटा, तेन भारी भड़कनहा हे। तब ये वीडियो बनाथन त भड़क थोड़े जाही। भड़क घलोक जाही, देखही ताले। देखही ताल भड़क घलोक जाही। दाई, पहिली जइसे तो घड़ी उड़ी जादा देखे नहीं कथे, पहिली त अतना समय होगे, मतलब खाना खाए के बेरा होगे, त अतना समय सोए के बेरा होगे, अइसे कि कहाय, त घड़ी के बज गे कि कइसे जानव तुमन हा? ये दे महाराज उगे तेन बताथे घड़ी ला। कइसे टाइप के बताथे, लेन बता ना। ये 4 बज गे। अच्छा। मतलब ये कहाँ हे, वो जगह के हिसाब से पता चल जाथे कि 4 बज गे। हाँ, 4 बज गे। ये डहर उगत हे, ये डहर बुड़े ल जात हे। हाँ। हैं? बेरा के हिसाब से पता चल जाए। बेरा के हिसाब से पता लगथे। अच्छा। अउ छाँय हा, मतलब मुड़ी म आगे कथे तो के बज जाथे? 12। 12। ये तरुआ म आगे ना? हाँ। 12। अच्छा। 12 बज गे। हाँ। त इसने अउ एक कन अइसे लरमा हे नहीं, त 11 बज गे हे, नंगरिया ढील के जात हे। अइसे किथन। जी, जी। ठीक, ठीक। कान में पहिने तेला का कथे दाई? खिनवा। खिनवा हे ना? तरकी, तरकी। तरकी। अच्छा। आगू जमाना के। तभे त लगत ना, अइसन त अब पहिली, अब देखे बर नहीं मिले। पहिली के सियान मन पहिने हो, पहिने हो। हाँ। अब के कहाँ पहिनथे अब के मन ह? ये वाला ला? एक खिनवा 6 कोरी के। अच्छा। सौनाहीच के दिन मोर ससुर जाके लानिस। अच्छा। 6 कोरी मतलब कतना ल कथे? ये दे, ये दे, 6 कोरी हो गे। 120 रुपया। 120 रुपया। हाँ। 20 रुपया ले एक कोरी। हाँ। है नहीं का? हाँ। 20 ले एक कोरी कथे। हाँ, ठीक, ठीक। ससुर ह लाय रहिस हे। ससुर ह लाय रहिस हे। दाई, पहिली के जमाना में जइसे हम बात करबो, तिहार मन ला कइसे मनावा, का का तिहार ला तुमन ह ते जानथस? अउ छत्तीसगढ़ के पहिली तिहार, किसान मन के तिहार, हरेली तिहार घलोक अवइया हे 28 तारीख के, ओखर बारे में बता ना। बरा सोहारी, अउ ओला हूम देथन। ठेठरी खुरमी बनथे कि नहीं? नहीं, नहीं, नहीं। नहीं बने? नहीं, ठेठरी खुरमी पोरा के दिन बनाबो। अच्छा, पोरा के दिन बनही। अच्छा। 4 काठा, 5 काठा पिसवाबो, 4 काठा चना दार, अउ 5 काठा चाउर अउ गहूँ मिला के पिसवाबो, त ओला अइसे मुठिया बनाबो, अउ ठेठरी बनाबो, तेला बरबो, त अतेक अतेक सब बेटी मन बर जोरबो। अच्छा, रोटी पीठा सब बनाथो, तेला बेटी मन के घर जो है भेजवाथो? हाँ, हाँ। अच्छा। पोरा के दिन के ला। अउ हरेली दिन के नइ लेगन। त गेड़ी घलोक चढ़थे हरेली तिहार म? हाँ, बेटा मन। हाँ। बेटा जात मन चढ़थे। कब के चढ़त आत, कुछ सुरता हे? नहीं दादा, हमर सुरता हे कब के चढ़त आत तेला। जब से देखत हस तब से गेड़ी चढ़त हे। गेड़ी चढ़त हरेली तिहार में ना? हाँ, हाँ। अच्छा। त एला बेटा जात मन ही चढ़थे कि लड़की जात माई लोगन मन घलोक चढ़थे? माई लोगन मन घलो, अब बेलबेलहीन असन रथे तेन मन ह नाच कूद देथे। पेड़ झाड़ चघइया मन ह। अच्छा। ओमन घलो नाच कूद देथे। अच्छा। त दाई, हरेली तिहार के साथ हो तो ये पहली तिहार हो गे, ओखर बाद तो लगातार तिहार आते रथे समय समय में। त अउ का का तिहार ला जानथस, का होथे? भोजली आही। भोजली बर सब बेटी मन ला लाने लेगे ल जाबो। अब नइ आए धरे, अपन अपन घर में रथे त। त आगू पठौनी आ गे बेटी ह, त ओला लानबो। महीना दिन पोरा कात ले रही। अच्छा। बेटी ह। त पोरा मान के अमराय ल जाबो। आगू के नियम हे। जी। अउ अब नइ हे। तीजा वाले हो गे अब। अब तीजा वाला हो गे। तुँहर ला नंगा लेन। हाँ। हैं? हाँ। तुँहर ला नंगा लेन अब। सकट तिहार घलोक मानथो का दाई? सकट तिहार घलो मानथन तब। बुढ़िया ठोड़िया दे, महूँ जाहूँ मोरो मइके में। अच्छा। मोरो भाई भतीजा मन आथे। आथे लेगे बर? हाँ। हाँ। अच्छा। त तोर पुराथे त ओढ़ना कपड़ा देथस, लुगरा कपड़ा, चूरी फुंदरी, इही तो आय बेटी मन के, अउ का चीज? ठीक, ठीक। बेटा बंटइस एक बेर, बेटी बंटइस 100 बेर। 100 बेर, हाँ, हैं? एकदम सही कहात दई। अब बेटी कइसन बंटाथे, जे बेर जाथस ते बेर 5 रुपया तोल देथे। अब पाँचे ल बतात हों। 200-300, 400, 1000 भर घलो हो जथे। कखरो म बनी करे बर जावत रहिते हैं? हैं? कखरो म बनी करे बर जावत, बनी? हाँ। के रुपया रोजी चले शुरू में, ते जात रहते हैं, नवा नवा बिहाव हो, कइसे आ हा सीताडबरी में? हाँ। के रुपया रोजी चले पहली? एक बनिहारी कोदो। कोदो? कोदो। अच्छा। नी त 8 आना पैसा। अच्छा। उही बनी करे हों मैं। अच्छा। हाँ, उहू बनी करे हों। के बजे जावा, के बजे आवा? 8 बजे। 8 बजे जाते ना, त दिन डूबत आते, लिपसिपात दिन। त आतेन, त आगी बारतेन। चूल्हा म आगी नी जाय रहय हमर तो। अच्छा, कमा के आते तो फिर आगी घलोक बारते हो। त रांध के खाय ल देतेन। अब के बजे उठ जाव दाई बिहनिया ले? वो सुकवा उगत। अच्छा। सुकवा ल देखत रहन। अच्छा। वो सुकवा उग के चरतिस ना, हो गे बेरा के जान डरतेन। अच्छा, ओखर बाद फिर खाना बना के जाव कि खाना? हाँ, हाँ, खाना बना के। उही एक हंडिया घोंटो पेज, तेन ला बना के जावन। अच्छा। ते पढ़े हस नहीं दाई? हाँ, हाँ। नहीं पढ़े हस? हाँ, हाँ। नाम लिखे ल आथे नहीं तो? नहीं आय। नहीं आय? हाँ, हाँ। हाँ। अंगोठा वाले हों। कहाँ कहाँ घूमे बर गए हो? मैं कहूँच में नहीं गए हूँ। दुर्ग, भिलाई, रायपुर? हाँ, हाँ। नहीं गए दाई? हाँ, हाँ। अच्छा, त शौक नहीं लगे दाई तोला जाए? नाती मन काला लेगबो कथे ददा, कोन ह लेगही? अच्छा। गए अब जमाना ह घूमे घामे के। पहली गांव में नाचा वाचा होवय कि नहीं होवय? तुम्हर छोटे छोटे रहाव त देखे जाव नहीं नाचा? हाँ, होवत रहिस नाचा। अच्छा, काखर नाचा ल देखव दाई? कुछ याद हे? काकर नाचा ल देखबो ददा, सब गाँव ददा भाई मन नाचे तेन ला देख लेन। गणपति ठंडा होय तेन दिन। तरिया में नानथे गणपति ल ठंडा करे बर। उही ल देखन। नान नान रहाव त का का खेल खेलव तुमन ह? जब छोटे छोटे रहाव त कुछ खेल होही ओ समय के, बताबे कुछ? कहीं समय नहीं है, वो भुला गे सब। का सुरता रखी। का का गोही ओही खेलव, रेस्टी पार? वाह, सब भुला गे वो ददा, काला ओकर सुरता रखबे। अच्छा। फोकटे वो ह। सब खेल खेले हो तब होले, है नहीं दाई? किसानी धंधा के रोजगार ला करे ल छोड़ देबे। अब का जात के सुरता राखबे? शुरू से खेती किसानी करत आत हव, है नी? हाँ, किसान घर के हों। किसानी करत आत हों। अच्छा दाई, अब देखथन हमन ह ज्यादातर जैसे अब किसान मन ह जैसे धान ला बोथे, त बिना बइला भैंसा के नांगर जोतथे। पहली बइला भैंसा म नांगर फांद के अपन खेत ला जोतिस। अब बिना नांगर मतलब ट्रैक्टर में। अब ट्रैक्टर धर लीन, ओनारी धर लीन, उही ट्रैक्टर के, हैं? पाँच नास, नौ नास, अब ओनारी बनाए हे। तेन में जोतथे। अउ आगू नांगर बइला, त ओनारी चलतिस, त एक झन ओरइया जाते। हाँ। हाँ। अउ बइला नांगर रहतिस। जी। त तेक इहा बनाए रहय, लकड़ी के पैली, हाँ। बांस। बांस के, हाँ। हैं, रिहिस नहीं? हाँ। तुंहर सियान जानत हे। जानत हे, हाँ। सबो ले बात ला जानत हे। ओही म आगू ओनारन। त इही खेत भर में हम चना ओनारतेन, इही खेत में गहूं ओनारतेन, अउ इही खेत के बिरता ल खातेन। अरसी। अरसी। अरसी बोए बिकट। अच्छा। मिंजाई उंजाई घलो कइसे करते हो पहली? दौरी फांदतेन। अच्छा, दौरी फांदव। दउंरी फांदथे। त अरसी के दउंरी फांदतेन त पानी लाने बर जाए। पानी के जरूरत पड़े ओमे? हाँ। अच्छा। पहिली पैर में छीत लेतेन त बइला धंसतिस। अच्छा, कड़कड़हा के सेती? नहीं, नहीं, ओमे यह रहय बीमारी। अच्छा। मतौना बीमारी। हाँ, हाँ, हाँ। तेन ह रहय। तेखर सेती पानी छींच के दौरी फांदा। हाँ। पानी छींचे, मतरी पानी। बइगा घूमिया घर ले। हाँ। उहे लाना। ठीक, ठीक। दाई, हाँ। अभी बरसात के दिन चलत हे। अब ये बरसात में घलोक आनी बानी घलोक भाजी होथे। छत्तीसगढ़ में 36 प्रकार के भाजी हे। हाँ, हाँ। अब बरसात के दिन में अउ आथे चरोटा भाजी, कबो त अउ का का सब भाजी हे, भाजी के बारे में घलोक बता ना। का का भाजी होवय पहले, अउ अभी वो भाजी होथे कि नहीं होवय? चरोटा भाजी होवत हे। चरोटा भाजी होवत हे, अमारी पटुआ भाजी होवत हे, चेंच भाजी होवत हे, लाल भाजी होवत हे, हैं, पटुआ भाजी होवत हे, ये सब बोए बोए हे। ये सब खावत हे। अब आपके मन सावन लग गे, मत खा भाजी ला, अइसे कथे। अच्छा, काबर? अब काबर कथे तेला उही मन जानही। अब हमन तो खा लेथन, मिलथे त। अउ नहीं मिले त नहीं खावन घलो। अच्छा, अउ पहली तो जइसे देखतेन ते मेड़ एड़ में जो है, का बोल, कांदी उंदी लुए बर घलोक जावे। अब थोड़ा कम हो गए पहली से। बन घलोक बिकट रहा है। अब जइसे बात करबो, बन में दवाई घलोक लगातार अब डालथे। पहली तो बांस के मोरा ल ओढ़तेन, अउ एक बोझा नींदा कोदो खेत ले बोही के लानतेन। अच्छा। बांस के मोरा के ऊपर में। अब एला नाती मन ल बताऊं त नहीं पतियाए। अब तो गाड़ी में अउ साइकिल में डोहारथे। गाड़ी में डोहारथे, साइकिल नहीं जाथे। मरे वो काली लेगबो रख दे, नहीं लेगन सकन, चिखला हे। अइसे कि छोड़ के आ जाथे। बइला भैंसा नरियात कहीं हो। अइसे हिसाब हे। आपके लइका मन ला काला किथस? बरसात के समय चलत हे, पहली के जइसे अभी देखथन, अब कहीं जात हे ते रेनकोट पहिन लेथे, छत्ता ओढ़ लेथे। पहली ये रिहिस हे? नहीं, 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 अइसा नहीं। बांस के मोरा, खुमरी। अच्छा। अब तो वहाँ डोजर रखे पानी लेगे बर, गेलन। हैं? तुमा म धरतेन पानी। अच्छा, तुमा में? हाँ, तुमा में। हाँ। आज जर तुमा ल खोले रहे, अउ तुमा म धर के लेगते पानी। पानी जइसे गिरत रहे, त पानी गिरत रही तभो ल नींदे कोड़े बर जाए लगथे। हाँ। किसान है तो जाहीच हे। त पहली काला ओढ़ के जावव? मोरा, मोरा, कड़रा घर के मोरा। अच्छा। कड़रा घर मोरा गाथे। तो मोरा ल कतका म लानथिन? 2 रुपया, 3 रुपया, बड़े मोरा ल 3 रुपया। अच्छा। अउ छोटे असन रहतिस ना, तेल 2 रुपया। त मोहलइन पत्ता, जंगल ले मोहलइन पत्ता आय। अच्छा। तेन मोहलइन पत्ता लेके अउ सुमा डोरी म गाथे। तेन काम ल करे हन। अब तो वो होगा, वो गरू लगही। झिल्ली वाले, झिल्ली ओढ़त हे। अउ वो झिल्ली घलो गरू लगत, फटफट, फटफट करत हे त। तो बांधे के धरत हे। अउ हमन ओइसन ल नइ जानन। हमर बर मोरा अच्छा रिहिस हे। मोरा अच्छा रिहिस ना? अब मोरा ओढ़ के जाते हो तो बढ़िया निंदाई कोड़ाई घलोक हो जाए, कोमे भीगो घलोक हो जाए, ना भीजस नहीं, ना कुछ नहीं, हाँ। ना तोल जाड़ लगे, ना शीत लगे। हमर जमाना के बात ला पूछत हस त भाई। नहीं, नहीं, वही जमाना के बात ला तो जाने बर आहन दाई। हाँ, संगवारी मन ह त कम से अभी के लइका मन ह जाने कि पहली कतना का रहे तेला तो वही ला जनवाना है करके आहन दाई। ये मन जानही दादा। पटुआ भाजी अउ भात ला खान। अउ कोदई के बासी, उही ल कमा कमा के अतका डर उम्मर ह सिरा गे, त अब के बहू बेटी मन का कथे, "काय कमा हस हमर बर? काय कमा हस हमर बर?" उही खाए हक देव। अच्छा। काय कमाए हो किथे, अउ देख हम कइसे ओमे नहर बनाएन, बंधिया बनाएन, आह दइसन गोठ निकलत हे। अब के बहू बेटी में। बहुत। ट्रैक्टर जात हे दहेज लाने बर। हैं? ट्रैक्टर में आत हे उंकर दहेज ह। अउ कुरिया म लान के उलदस हे, त ओकर कुरिया म नी अमात हे, सोफा पलंग ह नी अमात हे। अतेक दहेज आवत हे। अतेक दहेज आवत हे। अउ हमर बर अतका जन लोटा ल दिन हमर दाई ददा मन। अतका जन माली भर चंदाही। जैसे पहली के जमाना में बर बिहाव होवय त के दिन के होवय, अउ तुंहर जो है कइसन टाइप के जो है थोड़ा परंपरा रहा है, ओला बताबे न बिहाव के ला। बिहाव के ला 3 दिन में होय। लगिन पूजा के बरात जातिन, लगिन गठरी लानतिन, सुपारी ल बांधतिन, हरदी ल बांधतिन, चाउर ल बांधतिन। त ओला पंडित ह दे बांध के। अच्छा। त ओला लान के बेटा वाले ल बेटा वाले ल देतिस, बाप ल। अउ बेटी वाले ल बेटी ल देतिस, दाई ल। दाई ल देते, ददा ल देते। लगिन पूजा में बइठतिन त। अच्छा। अउ 3 दिन में बिहाव। हमन ह पिसान सानथन, त लरमा जथे अइसे, अइसे चीथन। न बबड़ लोई धरथन। रोटी ला? रोटी। अच्छा। त एमे जब पोथन अइसे, अइसे। अच्छा। एमे लामथन पोवत पोवत। तो कतेक बबड़ हो जाथे दाई? याद जजर। अच्छा। चंदाही सरी। चंदाही सरी। हाँ। आज भी वो चलत हे दाई? आज भी, आज नहीं, नहीं, नहीं। बड़े बड़े आज भी चलत हे वो रोटी ह। अच्छा। कतको कलेवा जोरबो, तब वो रोटी ह आज जावत हे 50 ठन। कलेवा में का का रहिथे दाई? कलेवा में मिठाई जोर ले, जलेबी जोर ले, बतासा जोर ले, अउ आमा भी जोर ले, करी लाड़ू, मोतीचूर के लाड़ू, सोहारी, नौ जात के होगे। नौ जात के। हाँ। नौ जात रहना चाहिए। नौ जात के रहना चाहिए। अच्छा। पर आमा भर ला नहीं छोड़े। अच्छा। हाँ, आमा भर ला नहीं छूटे। आमा जरूरी हे। जरूरी हे आमा, हाँ। अच्छा। पैसा में लेके लाही। लेकिन जोरही। फेर जोरही जरूरी। ठीक, ठीक। आमा ला। अउ रोटी ह बड़े बड़े रहिथे। रोटी बड़े बड़े रहिथे। नहीं आही ते बेलना में बेल के बनाही। कई झन ला नहीं आत होही हाथ में ऐसे करे ला, है नहीं? हाँ। कतके जजर रोटी बना दे, एमे झेलना। लोई भर ला ठोस राख। ठोस राख, हाँ। तहाँ ले एमे झेलना। त ओ समय तुमन ला बेलना के जरूरत नहीं पड़त रहिस हे, है नहीं दाई? दे लान पिसान हम बना देथन। रोटी खा के जाबो दाई आज फिर तुम्हर घर। कैसे कि सर रोटी खा के जाए लगही आज, दाई रोटी बनाही। हाँ। अच्छा। अउ बरात घलोक जात, मतलब जब आथे त बरतिया मन ला कढ़ी घलोक साग खवाथे कथे। कढ़ी साग पटुआ भाजी घलोक देथन। हाँ। पटुआ भाजी घलो हमारी बुकनी कुचरे रहय। अच्छा। बरतिया मन ला बासी देबो की। अरे, बासी घलो खाए बरतिया मन ह? बासी, बासी, बिहने बासी। आपके बरतिया मन तुरंत आवत हे। अउ आगू के मन ह तुरंत नहीं जाए, रात रहि ले त जाए। अच्छा, चल अब मोला बताहू आप मन ह दाई, बरात के बजे आतिस अउ के बजे जातिस, का का रहय, के घांव खवावय, नाश्ता के घांव देवे ला बताबे। नाश्ता पानी नहीं है दादा। अच्छा। ना चाय पानी नहीं है। हाँ। हाँ, दिन डूबे जातिन। अउ तोर जात जुआत ले ऐसे दुपेटिया बियारी के बेर हो जाए। इहें खाना खाथन नहीं, दुपेटिया बियारी किथे ओला। अच्छा। ततके बेर हो जाए, बरात जा जाए। अउ सांझ कुन जातिस बरात? सांझ कुन जातिस। अउ रात भर रहतिस। अउ सोतिन बसतिन, 12 बजे टिकावन पड़तिस। अच्छा। बिहान भर के। दिन में? दिन में। हाँ। अउ टिकावन पड़तिस, अउ दरभत्ता खातिस, अउ मउर सोपते रेंगाती बेटी ला। उही सांझ कन फिर उही सांझ कन। त उही सांझ कन फेर परघातिस। अच्छा। बेटा वाले घर लान के। फिर सांझ कन परघातिस। अच्छा। बहू आगे मोर की के। त बरतिया मन जावय, ते मन ला कामे सवाय, ओखर मन बर गद्दा उद्दा पहिली कहाँ रहिस हे? नहीं, नहीं, कथरी चद्दर? भिया में, कोठार में। अच्छा। कोठार में सुते। काला दछावे तब? कुछ नहीं दिसाय, पेरा ल बिछा ले। पेरा ल बिछा दे। हाँ। अच्छा, पेरा म सोवा ऐसे कहा है। हाँ। कोन ह कथरी ओढ़ना देतिस अब, अब तो आनी बानी के। त पहली टेंट वेंट घलोक नहीं लगत रहिस होही। पोंगा रेडिया लगे कि नहीं, बिहाव होय त? नहीं होय। अब तो दुनिया भर के डीजे बाजत हे, पोंगा लगा, टेंट लगात, बड़े बड़े पंडाल बनत हे। बड़े बड़े बनत हे। मड़वा गड़तिस त का का छाते मड़वा में? आमा पत्ता, डूमर डारा, ये छावन। पूरा वहीच मन रहा है। अब पंडाल लगत हे, बड़े बड़े पर्दा लगत हे। तो पंडाल लगत हे। त दाई, वो समय के अच्छा लगे बर बिहाव में मजा आवे कि अभी मजा आथे? अब वो समय के लइकुसी रहेन त का समय जानते हैं, लइका जात रहेन त। अब के आनी बानी के बाजा बाजत हे, बढ़िया बाजत हे रे। चलो रे, जाबो देखे बर। अइसे किथन। किथन ते नी कहन। हाँ। अउ कोन हे? ओ, तू फलाना घर के बरात तो आवत हे, ओकर बहू हो। बिहने जुआर जाबो नी टिकावन टिके ल। ततका बेर नी देख लेबो न ओकर बहू ल। अइसे किथे। हाँ। कहत रहिन ओइसने। आगू के मन ल। अउ अब के मन ल तो देखाएच ल लगथे। अच्छा, त ते नवा नवा आए रहे त मुहूँ ल दिखावत रहिस कि बहुत दिन बाद दिखात दाई ते? नहीं। हम तुरंत, तुरंत खार निकलेन ते कोन हमला लुकाही? हैं? एक आध ठन हाना वाना बता दे दाई, धान बिदा ले। हाना नहीं है टार हमर में। हाँ? हम का हाना ल बताबो? हाना नहीं आय दाई? गाना? कहीं गाना नहीं आय मोला। लइका मन ला कइसे दोहा? राखत रहे? लइका मन ला राखत रहेन, भुला गे सुरता अब। स्वाद कइसे रहे हे? अब बड़े बड़े हमर नाती नतुरा मन हो गे त। लइका जब रोवय त कइसे मनावत दाई, ते एला बताना। आ बेटा, बिस्कुट देबो, ते आ बेटा, पिपरमिंट देहूँ। मुर्रा लाड़ू ले ले बेटा। त रे, ओदे मेर हवे, अइसे कि कहाँ ही ल। अच्छा। त जाय पाछू पाछू। अतका कन केवट घर के मुर्रा ल धर के नान लेते थैली में, ओला धर के खाय। दिन भर बर छुट्टी। दिन भर बर छुट्टी। छुट्टी। लोरी गावस नहीं दाई ते? नहीं आय दादा, हम लोरी पोरी। लल्ला लल्ला लोरी। हाँ, हाँ, हाँ। नहीं आय दादा हमला। का आथे त? ले, जो आत होही तेला बता, अब तहन कहीं नहीं आय हमला, अब का आही? ठीक हे दाई, बहुत बहुत धन्यवाद हे। ते बढ़िया पुराना जमाना गोठ बात ला हमर संगवारी मन ला बताए हस, हमर संग गोठ बात करे हस, बहुत बहुत धन्यवाद।